सियार हे का हे? कुकुर बरोबर चिल्लात हे। ये कोतवाल काय वाला हांका पारथे या? ए कोतवाल, रुक जा, रुक जा, रुक, रुक। या काय डोकरा? आ तो, आ तो, आ तो। का वाला मीटिंग हे? अरे यार डोकरा, मजेदार मीटिंग हे, टुरी टुरा पकड़ा हे बियारा में। गऊ, का वाला मीटिंग हे? अभी बताओ डोकरा। ए, काय वाला हांका पारत हस कोतवाल? या, जय राम डोकरी, तोर सोवा पर गिस का, चिल्लाओ ततका बेरा। वहाँ त एक बार अउ नहीं बता सकस रे, कहाँ का पारे हस तेला? लटर फटर के थरे डोकरी, तहूँ जाबे। हैं? काकर टूरी टूरा पकड़ा गे रे? मंगतू के टूरी अउ मंगतिन के टूरा। बता नहीं यार, का वाला मीटिंग हे ते? अजी पगलू, सटर फटर वाला केस हे, सटर फटर वाला। गऊ, एक बेर अउ बता नहीं यार, एक बेर अउ बता ना। सुनो डोकरी, ये डोकरा अभी पगली हे, तुम पहिली पगली हे। बता दे न रे, का होई? कई जमाना के पगली पगलू हरे वो। अरे यार डोकरी, तीन बेर होगे मोला बतात बतात, एक बार हांका पार रहे, बुला के पूछ डरिस, अउ खेल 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 हाँसथे। बता न पगला, इसने सुने बहुत मजा आथे। डबो डटा रे। टूरी टूरा, पकड़ा हे साले डोकरा। अरे डोकरा। अरे, अरे, ओकर कान के पट्टा मत करे, अरे, अरे। साले डोकरा, ते चुपचाप रह डोकरी, बता तो। तेरा कान के ठेठा ले रहा यार मोर। सॉरी भैया, सॉरी, आज के बाद तोला नहीं पूछा मैं। सुन साले डोकरा, सुन के, सुन, सुन, सुनते रहो तो कान के पल्लू तोड़ू, अब फिर बोलता ही निकालू। सुन साले, सुन अभी। अउ नहीं पूछा जा रहा हूँ। हे भगवान। ओ मजा ले। ये दूसरा वीडियो कॉमेडी क्रिएशन चैनल से। यहू मन में लगा दो का जी? लगा दे ना, मोर हाथ ला तो मोर माँ बाबू मन तुही ल तो दे हे। जा ना जी, कुछु खाए के लानबे दुकान ले, मोला अब्बड़ भूख लागत हे। अरे ते ऑर्डर तो कर पगली, पूरा दुकान ला खरीद दूं तोर बर। जा ना त लाबे जी। दई बर धलो लान लूं का? वाह, ओकर बर काबर लाबे, हमन अलग-अलग खाथन था। अगर ते तोर दई बर कुछु खाए पिए के लानबे ना, मैं मोर मइके चल दूहूं। अरे ले रे भैया, गुस्सा मत हो, नी लांव, तोर बर बस लाहूं। ए दई, मोर माखुर सिरा गे, अब कोन ला मंगाहूं मैं हा? ए बेटा पंचू। काय वो? कहाँ जात हस बेटा पंचू? दुकान जात हों, बाई बर खऊ ले बर। मोरो माखुर सिरा गे हे बेटा, लान देबे का रे? पैसा नहीं है वो। वाह रे कलयुग, बाई बर पैसा हे, दाई बर पैसा नहीं हे, लान देबे रे, कुछु नहीं होय। तोर बर काबर लानही, तोर बर काबर लानही, डोकरी कहीं के। त का होगे बहू, लान दिही त, मोरे तो लइका हरे का? नी लाने तोर बर, हमन तो अलग खाथन। अरे लानन दे न बहू, का होगे वो? ये जी, एकर बर कुछु लानना नहीं है, नहीं त ठीक नहीं होही। अरे हाव, हाव। वाह रे टुरा, ए नांगिन के बस में आ गे ते हा। हाव, हाव, डोकरी कर बस में आ गेंव मैं, कुछ नहीं लांव तोर बर। एक बार अउ पूछत पंचू तोला, माखुर लाबे कि नहीं लास? नहीं लांव डोकरी, नहीं लांव। नहीं लाय डोकरी, तोर बर नहीं लाय। रहा रे पंचू अब। हेलो पुलिस थाना, मोर बहू बेटा मन मोला जान से मारे के कोशिश करत हे। मारत पीटत हे। उही हरे साहब, उही हा। देख ना, मोर मुड़ी ल पूरा फोड़ दिस। कैसे साले पंचू, डोकरी मारता पीटा, चल बेटा थाना। नहीं साहब, हम मारे पीटे नहीं है साहब। अरे, झूठ बात है डोकरी है। अरे, मारे पीटे नहीं है साहब। मोर जान ला खतरा है साहब, मैं झूठ बोलहूँ। थाना जाबे बेटा, तब पता चलही डोकरी के मुड़ ले खून निकलत हे। मोला लगा था ठीक है, मोर मोबाइल धरो ले, बहू मारे। मैं काय करूँ, थाना में कल्ला हूँ, चल तहूँ चल। देख साहब, दोनों झन ला। चल साले, चल। शादी में तो माँ बाप ला लगता है, हो जा। अरे यार, हर घर में थोड़ी नहीं। ए रोगहा नौटप्पा, अब दुए दिन बाँचे हे, अंधाधुंध गर्मी कर दिस, हम तो घर ले बाहर नहीं निकलन। हाँ बहनी, कूलर काम नहीं करे, पंखा काम नहीं करे, हाँ, हमर घर छोटू ला लू धर ले रहिस हे, अस्पताल में 2 दिन ले भर्ती रहिस हे। ऐसा ही में लू धर ले रहिस हे, हमर कर कैसे कोई चारी चुगली नहीं करिस या? हमरो घर में टूरा डर्राथों या, अब्बड़ घामे घाम में घूमथे, दोपला कहीं का। डोकरी, सेप्टिक में कैसे पानी नहीं भरे हे? भरात हे बने, देखस नहीं? अई, ते कैसे छाता ल धरे धरे घूमथस भैया? का करबे वो, घाम में घूमबे त लू धर लेथे, ई मोर छइहां हरे। दई में जात वो। ते फेर कहाँ जाथस रे लपसेठा कहीं के घामे घाम? अब वो मोर दोस्त के बर्थडे, मुर्गा के व्यवस्था करे लागही। मुर्गा के चक्कर में टूरा तिही भूंजा जाबे, सब ला लू लगत हे, घामे घाम में जात हस अउ। हाँ गुड्डू, हमरो घर छोटू लू धर ले रहिस हे, 2 दिन ले अस्पताल में भर्ती रहिस हे। अबे ते जा बर जात हस, अस्पताल के मैं खर्चा नहीं देवों। कोन लू धरही का बजरा आदमी हस, जवान आदमी। अरे, इहाँ लइका लागत हे सियान। जा बे, गोंदली ल पेट में दबा ले, जा। गोंदली? अरे प्याज रे प्याज, कांदा, गोंदली, ओला पेट में दबाबे त गर्मी सोख लेथे, जा दबा ले। हाँ बहिनी, तभे हमर घर के ह घामे घामे घूमथे, गोंदली ल दबाए दबाए घूमथे। ये तो रामबानी इलाज हे वो, प्याज ला काट ले, पेट में दबा ले, अउ कतको घूम, लू धरबेच नहीं करे। का फालतू फालतू बात करथो, बजरा, प्याज दबा घूमूं मैं हर रहा। अरे टूरा, तोला का, एकर छोटे गुड्डू के लू धरे रहिस, 70,000 लगे अस्पताल में, प्याज ला दबाव जा। माँ कसम, तुमन मन के चोचला में नहीं, दिमाग खराब हो जाथे। हमर घर नइ हे बहिनी पैसा वैसा, ए टूरा लू धर लिस ता। बने करेस बहिनी, प्याज ला दबा के जाय ल केहेस, नहीं त लू धर लिही नी, दू दिन ले अस्पताल में रहे रहू तहू मन हा। चल अब मैं जात हूँ। अरे तो के का हो गे, कहात कहात गोंदली लगा के जा, लू नहीं धरे। अब वो लगात हवों, ये तो, अउ किसे लगावे, लगात हवों। एक प्याज लगाए बर अउ अतकी कन तो रहिस वो प्याज हा, अउ लगा लगा कथस। अरे टूरा, एक ठा ला काट के लगा के होते, पूरा 1 किलो मार डरेस रे। तो दिमाग खराब मत कर दाई, प्याज ला लगा लगा कथस, लगात हवों। साले तोला लू नहीं धरे रे, प्याज बन बन गे हस। मैं साग में फोरन काला डारहूं टूरा। ले नो, जीरा अउ मिर्चा फोरन खा लेबो। डबो डटा रे। हे भोलेनाथ, या तो मोर दुख ला उठा ले, या तो मोला उठा ले। अभी कुछ डायलॉग मारत बैठे। ये सृष्टि के नियम हे, जिसने करबे उसने पाबे। फेर मैं सही करथों त मोर संग कइसे गलत हो जाथे भगवान? अरे बाप रे। मैं दूसर के हेल्प करे गे रहेंव भगवान, काबर मोर गोड़ा चुरुर हो गे? चुरुर। हे भोलेनाथ, भारी दुख हे लइका के, ओकरो सुन लेथन। हाँ? नियत बदल गई। वो दुख लेके गइस। ये। Your question? पर आगे बताऊँ सारा कुछ। तो ही उसको पसीना जोरी। अब ये वीडियो है साहिल छत्तीसगढ़िया के चैनल से। अत्ता मांजनी मांजनी आथे। नाऊ भाई, वीडियो अगर पसंद आई तो जरूर लाइक करना। पास करे, दे दे रे भाई, बोला। का बा? तोर खेत ला कीरा खावत हे का? साहिल छत्तीसगढ़िया के ये वीडियो ना, अरे कीरा फसल ला नहीं रे, मोर जिनगी ला खा दिस, जिनगी ला। ओ साले 4 दिन के परी टुरी, मोर संग बियाव नहीं करूं कथे। मादल फोड़ दूं। हैं? ये कइसे हो गे? टुरी तोला 4 साल ले मया करत रहिस हे। नहीं जानव रे भाई, ओकर मूड़ म काय देवता खेलत हवे, कइसे ओकर मन बदल गे ते। कुछ गलतफहमी होइस होही भैया। फोन लगा, मैं बात करत हूँ। अरे तो फोन ओला त नहीं उठाथे। चल तो ओकर करा जाके बात करबो चल। गलत करत हस निशु दीदी, ए टुके ना सर आदमी ते दुनिया नहीं पास। मोर फैसला सही है, ए इंसान ह नया जन्म लेके पुराना जमाना के जिंदगी जियत हे। एकर कमाई धमाई के कोई ठिकाना नहीं है। कंप्यूटर क्लास करके बस बैठे है पढ़ाई लिखाई के नाम पे। मतलब तोला टुके में कोई प्यार नहीं? प्यार तो इंसान जानवर मन से भी कर लेथे, एकर मतलब ये नहीं कि ओकर से शादी कर ले। चल भैया, तो चल घुमाओ फिरा कुकुरे कहाँ से। भैया, तीन गिलास निकाल देबे तो। ठीक है भैया, आओ। ये ले ले। भैया, मोर में पादा नमक डाले हे। हाँ, हाँ भाई, डाले। काला नमक कहाँ है? ते पादा नमक ला पानी में घोर के पी लेन बे। अबे, माँ कसम। का हो गे भैया? ये तो मोर 10वीं क्रश हरे बे। 11वीं 12वीं पढ़े बर महासमुंद चल दे रहिस हवय। कहाँ, कहाँ? वैसे तो वीडियो साहिल छत्तीसगढ़िया के चैनल से मिले हूँ, हम लोग वही हैं। पर ये वीडियो सब टुकेंद्र छत्तीसगढ़िया के हैं, जेमे तो अभी काय बिगड़े, जाता नहीं बोल दे, करे, हो सकते आज एपिसोड में चल, तो मैं देख टुकेंद्र छत्तीसगढ़िया, अरे सॉरी, साहिल छत्तीसगढ़िया है, पर अभी तक नहीं दिखिस। अबे, सब बने बने रही तो ठीक है, अउ कहीं ऊंच नीच होगे त भाई पूरा तेंदू कोना भर के मोर बनेच मारही, तो कलंक हो जाही यार। पूरा फट्टू आदमी अस कबे भैया। भाई नागेश जान है मोर बल दे, दे दे भाई, ते लइका हस बे, तोला कोई कुछ नहीं कहे। अउ ले जा। सुन तो, ए ले धर। ए का हरे? खोल के देख ना। कइसे हस ते, मोला बहुत अच्छा लगथस, मन करथे कि सारा लेटर में मोर नामे लिखे ल भुला गे। नागेश खड़ा हो। ये भी वीडियो टुकेंद्र छत्तीसगढ़िया के ही है। मेरा भाई घुंघुटा सारे कतका बजे तैयार होबे रे? आत तो हंव। अबे टाइम ला देख ना भाई, 10 बज गे, लेट नहीं होबे बे? पिक्चर देखे जात हन बे भैया, त बने तैयार तो हूँ ना। पिक्चर देखे जात हे, पिक्चर बनाए जात हे। चल बे बैठ। अबे एक तो जानत हस धनेश भी एक पिक्चर हाउसफुल चलत हे, उहू म साला घुटुर घुटुर करत रहिथे। त अब जल्दी चल ना भाई। हाँ। बे, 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 नागू देख तो रे, कोन टुरी हाथ मारत बे। कहाँ? हाँ। चल तो देखथन काय कहात हे। थोड़ा सा हमर हेल्प कर दो ना, पता नहीं हमर गाड़ी कैसे बंद होगे। अच्छा, गाड़ी खराब होगे। ये सामने गांव में ही ना। ते जबरन का तमाशा करत, हमन ला लेट होही। ये क्या हो गया? चल देबो, बिचारी मन बीच रास्ता में कैसे करही? अउ का पता मैं ओकर मदद कर दूं कि मोला अपन नंबर दे दे। अबे नहीं साले। भाई, मोला पिक्चर देखना है, चल। बे, बिचारी मन के मदद करके जाबो। चल उतर, मैं मैकेनिक लेके आत हूँ, ठीक है? जल्दी आ ना रे। ले। देखा चाबी ला। हाँ, बन गया, हो गया चालू। Thank you. आज ते हमार मदद नहीं करे रहते तो भगवान जाने आज हमन कैसे घर जाए रहते। अरे, thank you मत बोल गा, बनथे ते तो नंबर दे दे। ठीक है, तो नंबर नहीं देना रही तो मत देते, लेकिन थप्पड़ मारे थे तो यहाँ कोई वो नहीं रहिसे, तो मदद करे रहिसे, ये बात तो देखते। चलो, अगर वीडियो पसंद आए तो 3 बजे वाला में जाबो का भाई? होटल में साथ दो का रे? ऐसे रोज कॉमेडी शॉर्ट वीडियो।